पेट में आगी बरत हे रे। अरे दादा रे, छाती धक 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 लगत हे रे। अरे ध्यानचंद, तोला का होगे बे? अरे पेट में आगी बरत हे रे ज्ञानचंद, छाती धक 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 लगत हे रे ज्ञानचंद। कोयला ला खा डरेस का भाई, गरम गरम? अरे कोयला नहीं खा हों बे, साले दुरुग गे रहेंव बे। हाँ। बस स्टैंड में। हाँ। ते चार पाँच ठन समोसा खा देंव। हाँ। ओ साले कढ़ी बने मिठाई ते 8-10 प्लेट ओला पी देंव। हाँ। तब ले साले पेट गुड़ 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 गुड़, पूरा आगी बरत हे एती, छाती धक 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 करत हे रे। साले, तोला याद नहीं हे? हाँ। वो बुधारू इही समोसा ला सुबह शाम खा खा के एक दिन मर गे हो। अब तैं समोसा खा हस। अब एक काम कर, सुन, मैं कहत हों, घर में आज जाके नहीं, एक लोटा नींबू पानी कस के पी। हाँ। अउ ओकर बाद बस एक ढक्कन, नहीं, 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 एक कप माटी तेल पी। हाँ। तहन देख, आगी आगी ल करथे, समझे? साले चोर, हैं? तैं डॉक्टर अस के बैदराज अस रे साले? मैं दूनों। दूनों अस? हाँ। दूनों, दूनों अस रे साले? हाँ? 6 महीना होगे तोर बाप ला खटिया में पचत। लोको मार दे साले, रेंग नहीं सकत हे। ओला नींबू पानी नहीं पियाते, ओला माटी तेल नहीं पियाते रे साले। अउ मोर बर बइगा, डॉक्टर, साले चोर। सुन ना, जो मैं बताथों नहीं, वो घर में काट नहीं करे। अच्छा, दूसरा बर काट करथे? हाँ। साले कुत्ता, अउ कइसे तोर मुंह सुसुवाए बरोबर दिखत रहे? सुसु बरोबर लबे साले। का बताओं भाई? हाँ। प्रेमिन ला नहीं। हाँ। देखे बर टूरा वाला अवइया हे। अच्छा, टूरा वाला मन आए हे? हाँ। परेतिन बर? परेतिन नहीं बे। हाँ। परेमिन ला। अच्छा, परेमिन। हाँ? या, नाम ले तो दांत घलो के। ए परेमिन, ए आ तो, आ तो, आ तो, आ तो, आ तो। आ ना। आ ना, आ ना, आ ना। काय ध्यानचंद? आ, ए बा, बैठ। ओमर काय बैठी बे? ना ओ पार बैठे, ना ए पार बैठे। ए मेर बैठी। बैठ परेमिन। कॉलेज के रहे का? हाँ। अच्छा, तोला तो लड़का वाला मन देखे बर अवइया हे। आखिर का कहत रहिसे? आ रहिसे, लेकिन मैं ओमन ला रिजेक्ट कर देंव। बने होगे गवी माँ से। अच्छो, वैसे परेमिन तोला किस टाइप के लड़का पसंद हे? मोला ना एकदम स्मार्ट लड़का पसंद हे। जैसे मैं नवा। तैं कोन कोती ले स्मार्ट हस बता तो रे साले। बेवकूफ नहीं तो। अच्छा, अउ तोला किस टाइप के लड़का पसंद हे? हाँ, एकदम पैसा वाला। जैसे मैं नवा। तैं कोन ढंग ले पैसा वाला हस रे साले? खद्दा छानी में रहवइया साले, छेरका साले, छेरी चरइया। अउ किस टाइप के खूबी होना चाहिए वो लड़का में? वो हे ना एकदम पढ़े लिखे हो, एकदम ना, एकदम होशियार हे। जैसे मैं नवा। तैं कोन ढंग ले होशियार हस? तेला मोला बता रे साले चीट मर्रा। चीट मारे के बाद भी फेल हो जात रहे साले। समझ गेस? अउ कतका तैं दिमाग वाले हस ना, तेला मैं पूछों तेला बता देबे। हाँ, पहली प्रेमिन बताही। ओ तो बताई दिही बे। ओ तोले जादा होशियार हे, कॉलेज पढ़त रहे साले। देख पहले मैं तोला पूछों तेला बताबे आय। दूर देश तोर मइके नोनी, अउ गांव गांव ससुरार, गली गली तोर गोसइया हे, घर घर तोर लगवार। बता काय? कैसे आय बाय सवाल पूछथस? मैं बताथों, मैं बताथों। हाँ, ले, ले बता। दूर देश मालगाड़ी जाथे। हाँ, दूर देश मालगाड़ी जाथे। गांव गांव में काय? का के? ससुरार। ससुराल याने स्टेशन। चुप बे। मैं का पूछों तो तैं का बताथस रे साले? त काय यार? पहले कतर रेलगाड़ी बना देस रे साले। चुप बे। अरे साले भकला, तैं का जानबे बे? मैं बताथों। सुन बे प्रेमिन, है ना? दूर देश तोर मइके नोनी, बिजली कहाँ लाथे? कोरबा ले आथे। तो वो दूर में हे नहीं, हाँ। है ना? अउ गांव गांव ससुरार, सब गांव बिजली हे नहीं। हाँ, हाँ, हावे। सब गांव बिजली हे नहीं भाई? अउ गली गली तोर गोसइया, मतलब बिजली खंभा। हाँ। है ना? हाँ, हाँ, है ना? हाँ। अउ घर घर तोर लगवार, मतलब तोर घर बिजली हावे नहीं बे? हाँ। तुंहर घर हावे नहीं बिजली? हाँ। हमरो घर बिजली। हाँ, हाँ। त घरो घरो घर लगवार नहीं होइस का? हाँ। भाई जो बताने वाला रहे हों मैं, हाँ। लेकिन मोर दिमाग पुलिस नहीं। त ठीक हे, अब मैं प्रश्न पूछत हों, तुम दोनों बताहू आय? आगी में जल जाही त का होही बता, प्रेमिन बता ना। फोरा परही त जर जाही। नहीं बता सके। तैं बता रे साले खतखुरा। अरे साले नानचुन लइका ल पूछबे ते बता दिही, समझ गेस? आगी में जल जाही त लेसा जही, भुंजा जही, समझ गेस? घाव जही साले। होगे, टाय टाय फिस। अबे साले, हाँ। आगी में जल, जल माने पानी। हाँ? पानी जाही साले, बुताही नहीं बे। अरे, ओला त मैं जानत रहेंव साले। त बताते नहीं बे। अरे, जानते नहीं कि मैं ढंगचाल लगा रहे हूँ। अच्छा, ये बता, मैं पूछूं ते बताबे, समझ गे? ले ले, पूछ। बछरू हा पोकही ते कामा माढ़ी? कामा माढ़ी? ओहा ढोर डॉक्टर दवाई दिही ते मा माढ़ी। ते बता रे। अबे, अतना नहीं जानस? हाँ। हमर गांव के ठेठवार हा, हाँ। गुड़ में काला मिलाथे अउ खवाथे, हाँ। तहन बंद हो जाथे पोकना हा। साले सुरा मुंह के। हैं? अरे बछरू पोकही त भुइयां माढ़ही। तोर थोथना ले टेका दे, बता, तोर थोथना माढ़ दे। साले बेवकूफ। ए, ठीक है, तोर दिमाग ला देखत रहेंव बे। हाँ। कतना पान हे कहिके, समझे? हाँ। अब सुन, हाँ। मैं एक प्रश्न पूछों? हाँ, हाँ, पूछ ले, पूछ ले ज्ञानचंद। बताबे प्रेमिन, आय? हाँ। मरे भैंसा ला रेंगत देखेस का? भैंसा मरे रही, ते कैसे रेंगही वो हा? कैसे फालतू बात करत हस? ते नहीं देखेस प्रेमिन? ले बे, ते बता। तैं तो तैं, तोर बाप अउ तोर सात पुरखा नहीं देखे होही साले। मर गे भैंसा ते रेंगही साले, चल। साले जोजवा, ओला मैं देखेंव, मैं। कैसे, कैसे? आय, कैसे? अरे, मैं ओती ले आत रहेंव रेंगत रेंगत। हाँ। एक करा भैंसा मरे पड़े रहिस हे। हाँ। त का आँखी मूंदों बे, देखहूँ नहीं? होगे, तुमन ज्ञान बघार डरे। तोर सवाल के जवाब तोर करा हे, अउ तोर सवाल के जवाब तोर करा हे, अउ मोर सवाल के जवाब तो दोनों के पास नहीं हे। काबर कि मोर सवाल के जवाब ओखर पास हे, जेकर संग मोर बिहाव होवइया हे। समझ गे? अब तुमन फालतू मोला जादा चाटो मत, मैं जात हूँ। बाय। प्रेमिन! साले, मोर बर नहीं पटाते प्रेमिन ला। प्रेमिन! अब चाट रे साले, ये हे अपन अपन योग्यता, टैलेंट आय रे, समझ गे? चल बे। साले, आज शाम को मोर कवि सम्मेलन हे, मैं उहाँ जात हूँ, मोर दिमाग खराब मत कर। बे, हट साले। ध्यानचंद।